असही बूढ़ा का ससुर ससुर रावण का रोल ले रामलीला में दहियो पे रामा शंकर के एगो सार रहे लक्ष्मण बना रहे हमारे एगो चचेरा सार रहे वो राम बना रहे रामलीला में आगे रूल चलता रामा शंकर कहनी तने पिछवा देखे तो जाता है तो बूढ़ा का ससुर 10 गो मुड़ी लगा के रावण बड़ा रहा भाई रोल आई तो हंसी हो तले रावण कहता रहे लक्ष्मण जी से कि लक्ष्मण थोड़ा एक खिली खैनी देना दो सिलेंडर चाहे ना जे है बूढ़ा कहले चाचा चाचा आ जा सिलेंडर चाचा हम ना बोल हरी तू कहाँ रहा भैया तू बूढ़ा कहले कि रावण बन रहा हम ना कम सिलेंडर चाह हम गार्जियन हम ना ना सिलेंडर चाह मंच पर आवो बोला ली अपना गाड़ी से रहो नया ना भागे ले गाड़ी लेके भागे ले जो समाज लो पैदल जाओ बहन पहले अपना गाड़ी से बड़का दिन चल जास अब रावण कहलस कि लक्ष्मण चिनौटी देना थोड़ा खैनी खाना है तो लक्ष्मण जी कहता रहे खैनी समाप्त है राम जी कहता रहे वत्स मिथ्या वचन नहीं बोलते अभी तो चिनौटी से सुरती निकाला था चिनौटी फूल है तो लक्ष्मण जी कहता रहे चुप रहो तारा एगो मुड़ी बे खेली खोई तो रावण हो हित के 10 गो मुड़ी बची नोटी और वाली निमन बात बोलो हमारा कहता रहा कि बोल बम तई जाले ना कैसे ही सावन बीत जाए तले रास्ते में रह जाए हैं ठीक कहला जाए तो तू बोल बम घूम के आवो रोज रोज हरेंद्र सिंह जी मुखिया जी हमरा के फिर 500 दले बनी हार्दिक प्रणाम हम बोल बम ना जाइले कौन जाम ना जाइले थावे मंदिर के बगल में हमार घर बन बोल बाबा क्रिया खा के कहता नहीं आज ले भीतरी ढुक के दर्शन नहीं कइले 2 साल पहले गोर ने होई जे मंदिर पर अष्टमी में गावे चले जाके दर्शन करा दी हलो हम ना जाइले हमरा एगो हनुमान जी पर सरोतर के बाबा का मानी ली हमार मन जब उदास सरोतर चंपारण बाबा रो जानता नहीं सरोतर बा के जयकारियो मनाई ले जा हम हो जाइले हमरा दूसरा तीरथ से कोनो मतलब ना हम शाम गावे गोर कमछिया माई से 10 किलोमीटर बगल में पार्टी लोग कहल की साझी के ट्रेन भी चली गाड़ी से घुमा देता है हम हमरा कहे नहीं के जाए के हम एक आदमी के मानी ले हमरा उनके पर विश्वास बा हम दूसरा देवी देवता के मन में ना करी गोड़ सबका के लगले मंदिर लौकी तो बाकी हमारा हृदय में हनुमान जी रहेला मोतने मानी ले अब बोल बम आ जाए ना चाह तो चल जाए गाड़ी से कोला कौन काम बा एक आध लगता है हेलीकॉप्टर से नहीं जा सकता जाके हो जाए उतार दी बाकी हमारा विश्वास बा सरोतर बाबा पर तो हम उनके का मानी ले केहू दुर्गा जी का मानेला केहू अल्लाह का माना था केहू राम का माना था केहू रहीम का माना था ये अपने अपने मानने की बात है वाह वाह बाकी भोजपुरी में केहू गावल धन है स्वर्गीय भिखारी ठाकुर जी स्पेशलिस्ट हमारा रामा शंकर जी हम डरी ले बड़ा